भातार हमर केला बेचेला भातार सखी केला बेचेला। रिकॉर्डिंग बाय माँ जानकी स्टूडियो मुजफ्फरपुर। आप सुन रहे हैं प्रवीण निषाद को। सुना सखी सैया के खेला सुना सखी सैया के खेला रोज बेच चला जाला ले के ठेला। सुना सखी सैया के खेला रोज बेच चला जाला ले के ठेला। मजहरा जनानू भेटेला भातारा हमर केला बेचेला सामांग सखी केला बेचेला भातार हमर केला बेचेला भातार सखी केला बेचेला। सुनो सखी सैया के खेला रोज बेचे चल जाला ले के ठेला। मजारा जनानू भेटेला भातार हमर केला बेचेला सामांग सखी केला बेचेला भातार हमर केला बेचेला भातार सखी केला बेचेला केला बेचेला। भातार हमर केला बेचेला भातार सखी केला बेचेला। तीनों टाइम हमके खियाबे भरपूर हो जवन कही उ तो मानेला जरूर हो। तीनों टाइम हमके खियाबे भरपूर हो जवन कही उ तो मानेला जरूर हो गईले करिया घूमी के गावे गावे साथी के सैया जब रोज घरे आवे। हो गईले करिया घूमी के गावे गावे साझी के सैया जब रोज घरे आवे। आवते ही हाथऊ फेरेला भातार हमर केला बेचेला सानांग सखी केला बेचेला भातार हमर केला बेचेला भातार सखी केला बेचेला। रिकॉर्डिंग बाय माँ जानकी स्टूडियो मुजफ्फरपुर। सैया के करनी से बानी हम खुश हो खोजे जवन रोज मिलता रे सुख हो। सैया के करनी से बानी हम खुश हो खोजे जवन रोज मिलता रे सुख हो। परवीन निषाद काम दिन भर करे कुनाल बेदर्द टाइम से आ जाले घरे। परवीन निषाद काम दिन भर करे कुनाल बेदर्द टाइम से आ जाले घरे। हरदम घर के देखेला भातार हमर केला बेचेला सामांग सखी केला बेचेला भातार हमर केला बेचेला भातार सखी केला बेचेला। सुनो सखी सैया के खेला रोज बेचे चल जाला ले के ठेला। मजारा जनानू भेटेला भातार हमर केला बेचेला सामांग सखी केला बेचेला भातार हमर केला बेचेला भातार सखी केला बेचेला।